जै माता दी। अज्ज तुसेंगी लेइयै चले अस बरशैनी काली माता मंदिर, जेह्ड़ा कि उधमपुर कोला 25 किलोमीटर दूर ऐ। एह् इक बड़े गै शैल ग्रांऽ कोल बस्से दा ऐ। रस्ते दा नज़ारा दिक्खी गै सकदे ओ तुस। इत्थै भिड्डां ते बक्करियां ते कन्नै उं'दे निक्के निक्के बच्चे इन्ने शैल लग्गा दे हे, मन करा दा हा कि इ'नेंगी घरै गी गै लेई जाचै। ओह्दे बाद रस्ते च असेंगी होर बी बड़े शैल शैल दृश्य लब्भे न। एह् निक्के निक्के बच्चे असेंगी दिक्खियै इन्ने खुश होआ दे हे ते कन्नै असेंगी बाय करा दे हे। ते एह् जेह्ड़ा बी ग्रांऽ हा, मिगी एह्दा नांऽ ते निं पता, पर एह् ग्रांऽ इन्ना शैल हा नी, मन करा दा हा कि इत्थै गै बस्सी जाचै। ते ओह्दे बाद अस थोह्ड़े चिर चलने दे बाद अस मंदरै दी सीढ़ियें कोल पुज्जी गे। एह् सड़कै कोला मंदर जेह्ड़ा बड़ा दूर ते नेईं ऐ, असें 80 जां 82 पौड़ियां चढ़ियै मंदर पुज्जी जन्ने न। ते मंदर पुज्जियै असें शैल माता रानी गी मत्था टेकेआ। माता रानी दा जेह्ड़ा एह् स्वरूप ऐ, आखेआ जंदा कि एह् जेह्ड़ी मूर्ति ऐ, एह् बाद बिच स्थापना कीती ही। जेह्ड़ी पैह्लें दी मूर्ति ऐ, ओह् खंडित होई चुकी दी ही। फौज जंदी ही श्रीनगर, ओह् इत्त रस्तै जंदे हे लाहौर गी। अच्छा, अच्छा। फौज आई ते ओह् माता मूर्ति गी मनदे निं। उ'नें आखेआ, "साढ़े गुरु न, अस निं मनदे।" कोई होना इत्थां लोकल आदमी पूजा करा दा। उ'नें मूर्ति चुक्की ते छंडी ओड़ी, एह् खंडित होई। इत्थां दा उं'दे पिच्छें होर रिंगल ते गन लग्गा, धमूड़ियां लग्गियां कि रियासी तगर उं'दे काफी बंदे। उत्थै बैठे दे पुजारी पुच्छेआ, "भई साढ़े पिच्छें एह् की लग्गे? बाकी कुसै गी किश निं खा दा।" उ'नें आखेआ, "तुसें कोई गलत कम्म करी ओड़ेआ।" उ'नें आखेआ, "असें मूर्ति खंडत करी ओड़ी उत्थै, असें उसी बनाओ जाइयै।" ओह् मूर्ति भी बनी ते भी दूई मूर्ति केह् खंडत एह् बनी, हां, एह्। असें दर्शन कीते ते दर्शन करने दे बाद प्रसाद लैता आलू। आलू बी बड़े शैल बने दे हे, खट्टे आलू बनाए दे हे। फ्ही एह् तुस मंदर दा दिक्खी सकने किन्ना शैल लग्गा दा पूरा मंदर दा आस पास दा एरिया जेह्ड़ा। ओह्दे बाद अस घरै बापस आई गे ते रस्ते च असेंगी लब्भे तूत। असें सारें जनें खाद्धे तूत। तूत बड़े गै शैल मिट्ठे हे ते तूतें दा आनंद लैता असें। ते जै माता दी।